ओडिया भाषा और साहित्य विकास क्षेत्र में महाराजा कृष्णचंद्र गजपति कवि कलहंस गोपालकृष्ण पट्टनायक विशिष्ट भाषा तत्वविद गोपीनाथ नंद श्यामसुंदर राजगुरु एवं नाट्यकार रघुनाथ परिछा अवदान अत्यंत महत्वपूर्ण एवं अस्मरणीय बोली विशिष्ट वक्ता माने मतव्यक्त करछन्ति। शुक्रवार स्थानीय हिलटॉप स्नातक महाविद्यालय सम्मेलन कक्ष में ओडिशा भाषा प्रतिष्ठान भुवनेश्वर पक्षर आयोजित दिनिका सम्मान कार्यक्रम में जोगदे विद्वान एवं अतिथि माने यही मत प्रकाश करथिले। महाविद्यालय अध्यक्ष शुभ्रकांत महांती सभापतित्व में अनुष्ठित कार्यक्रम को मुख्य अतिथि भाव विशिष्ट समालोचक डॉक्टर लंबोदर पाणिग्राही प्रदीप प्रदानपूर्वक उद्घाटन करथिले। स्वतंत्र कार्यनिर्वाही अधिकारी डॉक्टर सीधाशंकर पाढ़ी कार्यक्रम में जोगदे ओडिया भाषार समृद्धि उपर आलोकपात करथिले। द्वितीय अधिवेशन में आयोजित वैषयिक अधिवेशन में डॉक्टर रमेश चंद्र प्रधान सभापतित्व करता बेले डॉक्टर दुर्योधन स्वाई और डॉक्टर विश्वरंजन प्रधान अतिथि भाव जोगदे ओडिया भाषा साहित्य संपर्क में विस्तृत आलोचना करथिले। भित्ति प्रबंध पाठ करथिले कुरेशु महारणा। यह अवसर में पूर्व आयोजित भाषा संपर्कित विभिन्न प्रतियोगिता में कृतित्व हासिल करथिबा कृति छात्र छात्री मानक अतिथि माने पुरस्कृत करथिले। समस्त अंशग्रहणकारी छात्र छात्री को ओडिशा भाषा प्रतिष्ठान पक्षर प्रमाणपत्र प्रदान कर दिया। कार्यक्रम में अध्यापिका गीतांजलि पाढ़ी स्वागत भाषण देथिबा बेले अध्यापक प्रणमानंद पटसी धन्यवाद अर्पण करथिले। महाविद्यालय समस्त अध्यापक अध्यापिका एवं कर्मचारी माने कार्यक्रम को सफल करिबारे सहयोग करथिले। नमस्कार, मु जाग्यसेनी बेरा हिलटॉप उच्च माध्यमिक विद्यालय मु युक्त तृतीय द्वितीय वर्षर छात्री। आज आम कॉलेज रे ओडिया भाषा और साहित्य गजपति जिलार अवदान विषय एक भाषा चक्र अनुष्ठान अनुष्ठित होता से भुवनेश्वर ओडिया भाषा प्रतिष्ठान आसीथिबा सार माने आमको ओडिया भाषा और साहित्य गजपति जिलार अवदान विषय क्यों क्यों कवि मानकर कौन कौन सब अवदान रही भल भाव बुझाई और आम ए शिक्षा पाइलु आम गजपति जिले में क्यों क्यों कवि मैंने कौन कौन अवदान देइचंती ओडिया भाषा और साहित्य को यह शिखिलु को आम भविष्य में काम लगे बोली आमर आशा और आकांक्षा रही। नमस्कार, मु डॉक्टर सिद्धार्थ शंकर पाढ़ी स्वतंत्र कार्यनिर्वाही अधिकारी ओडिया भाषा प्रतिष्ठान। आज सर जो आम राज्य स्तरीय कार्यक्रम अनुष्ठित होची ओडिया साहित्य को गजपतिर अवदान से संपर्क कौन कह ओडिशा सरकार एक प्रयास होची ओडिया भाषा को उच्च शिक्षा जो पढ़ुंट से भितर छात्र छात्री भितर ओडिया भाषा को अधिक अधिक प्रसार करने ए प्रकार कार्यक्रम भाषा प्रतिष्ठान तरफ होची। तार एक पर्यायर आज गजपतिर हिलटॉप महाविद्यालय रे ये कार्यक्रम अनुष्ठित होती। ओडिया भाषा और साहित्य गजपति जिलार अवदान से संपर्क में आमर विषय विशारद मैंने आसी छात्र छात्री मानक उद्बोधन देते। ये उद्बोधन माध्यम छात्र छात्री माने आमर इतिहास आम परंपरा प्रति जानी ओडिया भाषा को किपर जीवन पर्यायर कम लगे से आम ये कर्मशाला गोटे राज्य स्तरीय संपान होता। प्राय 100 रु अधिक पिला ये जोगदे विभिन्न निमंत्रित अतिथि आसते बहु विषय विशारद आसते कार्यक्रम होती। सर आप परिचय मोरा लंबोदर पाणिग्राही मु अवसर प्राप्त अध्यक्ष ब्रह्मपुर सिटी कॉलेज एवं ब्रह्मपुर विश्वविद्यालय विजिटिंग अतिथि प्राध्यापक भाव नियुक्ति पाई। सर आज जो राज्य स्तरीय सम्मेलन ओडिया साहित्य को गजपतिर अवदान जो मोहना हिलटॉप कॉलेज रही या द्वारा कौन पिला माने उपकार पाई परिवे आ कौन शिखिए से संपर्क कौन करेंगे। गजपति जिला हूँ दक्षिण उपांतर ओडिशा एक उपांत जिला एवं ए दुई भाषाटा बहुत माने तेलुगु और ओडिया दुईटा भाषा अच्छी ए मध्य ओडिया भाषार अवदान कौन इस प्रसंग बहुत तात्पर्यपूर्ण एवं आपको ओडिशा सरकार भाषा प्रतिष्ठान सहयोग हिलटॉप आयोजन कराई। कारण गोटे छात्र तार मातृभाषा संपर्क में तार माटी संपर्क में न जान तार ऐतिह्य संस्कृति न जान ताहले तार ज्ञान विकास घटब ना। तेणु गजपति जिलार उपांतर से भितर जो साहित्यिक प्रतिभा अच्छी ताकू से जानी हेब ना। ये माटी अनेक साहित्यिक ऐतिहासिक प्रत्नतत्विद से साहित्यिक अवदान दे जाइछंती। गोपाल कृष्ण भाया विभिन्न विशिष्ट माने गीति कवि एवं तापर परे गोपीनाथ नंद भाषा तत्वविद एवं श्यामसुंदर राजगुरु भली जड़े प्राबंधिक
ଏବଂ ଶ୍ୟାମ ପଦ୍ମଶ୍ରୀ ସତ୍ୟନାରାୟଣ ରାଜଗୁରୁଙ୍କ ଭଳି ଜଣେ ଐତିହାସିକ ପ୍ରତ୍ନତତ୍ତ୍ୱବିତ୍ ଏବଂ ଜଣେ ସାହିତ୍ୟିକ ଏବଂ ଜଣେ ଜୀବନୀ ଲେଖକ ଏବଂ ଶିଳାଲିପିର ଜଣେ ପାଠକ ଏବଂ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟକୁ ଏବଂ ଓଡ଼ିଆ ଭାଷାକୁ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱରେ ପରିଚିତ କରୁଛନ୍ତି ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ଅଛି। ଏ ମାଟିରେ ପ୍ରଥମେ ପ୍ରହ୍ଲାଦ ନାଟକ ଭଳି ଏକ ନାଟକର ରଚନା ହୋଇଥିଲା ଏବଂ ଏ ମାଟିରେ ପ୍ରଥମ ନାଟକ ଯେଉଁ ଆମର ପଦ୍ମନାଭ ରଙ୍ଗାଳୟରେ ଶ୍ରୀ ରାଧା ଗୋପୀନାଥ ବଲ୍ଲଭ ନାଟକ ତାର ଗୋଟେ ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ରହିଛି। ତେଣୁ ଭାଷାକୁ ଏବଂ ଏହାର ସଂସ୍କୃତିକୁ ଗଞ୍ଜାମ ଗଜପତି ଜିଲ୍ଲା ଉପଯୁକ୍ତ ଭାବରେ ପରିବେଷଣ କରିଛି। ଆମେ ଗଜପତି ଜିଲ୍ଲାକୁ ଅନେକ ସମୟରେ କହୁ ଯେ ରାଜନୈତିକ ଏକତ୍ରୀକରଣ କରିବା ପାଇଁ ରାଜା କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ଗଜପତିଙ୍କର ଯେଉଁ ଭୂମିକା ଥିଲା ସେପରି ସାହିତ୍ୟ ସଂସ୍କୃତିକୁ ମଧ୍ୟ ଏ ମାଟିର ଗୋଟେ ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ରହିଛି। ତେଣୁ ପାରଳା ଖେମୁଣ୍ଡକୁ ଆମେ ଅନେକ ସମୟରେ ଗନ୍ଧର୍ବ ନଗରୀ ବୋଲି କହୁ, କାରଣ ସାହିତ୍ୟ କଳା ସଂସ୍କୃତି ଏବଂ ଚାରୁକଳାଠୁ ଆରମ୍ଭ କରି ସବୁ କଳାରେ ଏ ମାଟିର କିଛି ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭୂମିକା ରହିଛି ଏବଂ ଏଥିରେ ଶବର ସମ୍ପ୍ରଦାୟର ମଧ୍ୟ ଭୂମିକା ଅଛି ଏବଂ ଏହି ମାଟିରୁ ହିଁ ଜଗନ୍ନାଥ ସଂସ୍କୃତିର ଅଭ୍ୟୁଦୟ ଘଟିଛି ଏବଂ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱ ତାକୁ ଏବଂ ଉତ୍କଳୀୟ ସଂସ୍କୃତି ଭାବରେ ମାନି ନେଇଛନ୍ତି। ତେଣୁ ଜଗନ୍ନାଥ ମାଟିରେ ଆମେ ଆଜି ପଦାର୍ପଣ କରି ନିଜକୁ ଭାଗ୍ୟବାନ ମନେ କରୁଛୁ ଏବଂ ହିଲଟପ୍ କଲେଜ ଏବଂ ଭାଷା ପ୍ରତିଷ୍ଠାନ ଏହିପରି ଏକ ନୂଆ ଏକ ଯୋଜନା ଆୟୋଜନ କରି ପିଲାଙ୍କୁ ଏବଂ ସମଗ୍ର ବୁଦ୍ଧିଜୀବୀମାନଙ୍କୁ ମାନେ ଶିକ୍ଷା ଦେବେ। ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି ଯେ ରାଜ୍ୟ ସରକାର ବର୍ତ୍ତମାନ ଓଡ଼ିଆ ଅସ୍ମିତା ଉପରେ ବେଶୀ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଇଂରାଜୀରେ ଲେଟର ଗୁଡ଼ିକ ଯେଉଁ ଅଫିସକୁ ଆସୁଛି ସବୁ ଇଂରାଜୀରେ ଲେଟର ଆସୁଛି, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଚିଠି ଆସୁଛି, ତ ସହିତ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଯେଉଁ ହୋଲ୍ଡିଂ ବା ବ୍ୟାନର ବା ଫ୍ଲେକ୍ସ ବୋର୍ଡ଼ ମଧ୍ୟ ଇଂଲିଶରେ ଲେଖା ହେଉଛି। ଏଥିପାଇଁ ସରକାର ତ ପ୍ରୟାସ ଜାରି ରଖିଛନ୍ତି, ବର୍ତ୍ତମାନ ଉଦ୍ୟମ ହେଇ ଆସିଲାଣି, କିନ୍ତୁ ଆମକୁ ବି ସଚେତନ ହେବାକୁ ପଡ଼ିବ ଯେ ଆମ ଅଞ୍ଚଳରେ ଯେମିତିକି ଓଡ଼ିଆ ଭାଷାରେ ହିଁ ସବୁ ପ୍ରକାର ବ୍ୟାନର ରହିବ ଏବଂ ବିଭିନ୍ନ ଅନୁଷ୍ଠାନକୁ ଯେମିତି କାର୍ଯ୍ୟକଳାପ ମାନେ ଚିଠିପତ୍ର ଆସିପାରିବ। ତେଣୁ ଆମେ ଜନସଚେତନ ସୃଷ୍ଟି କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଏବଂ ସରକାରଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଯେ ସରକାର ଯେମିତି ତାଙ୍କର ସମସ୍ତ ଚିଠିପତ୍ର ନଥିପତ୍ର ଯେମିତି ଓଡ଼ିଆରେ ଲେଖିକି ଓଡ଼ିଆ ଭାଷାକୁ ଅଧିକ ମାନେ ସ୍ଥାୟୀ କରିବେ ଏବଂ ଆମର ଓଡ଼ିଆ ଅସ୍ମିତା ଏହା ଦ୍ୱାରା ରକ୍ଷା ପାଇବ, ଯାହାଫଳରେ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଭାଷାର ଏତେ ପ୍ରତିଷ୍ଠା ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଅନ୍ୟ ପ୍ରଦେଶରେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ଭାଷା ଯେମିତି ହେଉଛି ଆମ ଭାଷା ମଧ୍ୟ ସେହି ପ୍ରକାର ଗର୍ବ ଗୌରବର ଭାଷା। ତେଣୁ ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ସ୍ଥିତି ବହୁତ ବ୍ୟାପକ, 2000 ବର୍ଷ ତଳର ଭାଷା ହେଉଛି ଓଡ଼ିଆ ଭାଷା। ତେଣୁ ଆମେ ଏହାକୁ ଏହାର ସ୍ଥିତି ବଜାୟ ରଖିବା ପାଇଁ ଆମକୁ ସର୍ବାନ୍ତକରଣରେ ଆମକୁ ପ୍ରୟାସ ଜାରି ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ। ଗଜପତି ମୋହନାରୁ ପଞ୍ଚାଣୁ ଦାସଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ନାରଦ ନ୍ୟୁଜ୍ ଓଡ଼ିଆ।